हाथ जोड़न जय बोलो, हाथ खड़ा नी करणा, हाथ ऊबा करे कोई धापड़ होवे जको। हे राम जी, हाथ जोड़णा। बड़ा प्रेम हूँ एक जयकारो लगाओ, पछे बार बार थारे जय बोलण को कोनी कहा, क्योंकि आ जगह है, आ जगह है। अने केवा जय बोलो, यार, आई जय काले नंदी में बोलाई वे तो। थे कहो, छेड़ो लागोड़ो, हळको हाथ कराओ, ले जा। नारायणदास जी महाराज को झाड़ो नी रहो रे, वो दिन काई करे छे? तो हर चीज जगह जगह में चोखी लागे। देखो, माथा माथे साफो कतो फूटरो, पछे अंगरखी, पछे धोती, अर पछे पगां में अर जूतिया खोलाई पड़ा, कसाला बूट पेराई देवे तो गजबड़ पाणी में चाली। हर चीज जगह पे चोखी लागे। एक बार बड़ा प्रेम हूँ जयकार लगाए, अपनी अंतरात्मा ने पवित्र करता हुआ, जिता पंडाल में बैठा, बोले प्रेम से गौ मात की, बोले कृष्ण कन्हैया लाल की। धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है, आइएगा, मंच पर आइएगा। आओ डॉक्टर साहब, मंच पर आओ। माननीय कैलाश जी चौधरी। हे राम, श्री श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरु साक्षात परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः, नमः, नमः। शब्द विवेकी पारखूं, मेरे सिर माथे कामो। सब संतों ने भी और जो सुमरे जगदीश। श्री गुरु हृदय में बसो प्रभु और हम। आज इतिहास में पहला जागरण होने जा रहा है, प्रथम बार गौशाला में जागरण। और गौशाला रो मैनेजमेंट के बारे में मैं सुनियो अबार, मीठालाल जी आपरी जगह गौशाला ने संभाल दिया है, बाने मैं करबद्ध कोटि कोटि साधुवाद और कोटि कोटि और चरणां में प्रणाम करूं कि आप इण अवस्था में गौशाला रो जो मैनेजमेंट कर रिया हो, बहुत बहुत धन्यवाद है आपने, बहुत बहुत साधुवाद। भाई साहब नौरज जी, ओम जी कुमावत, पूरी टीम ने जका ये आयोजन ने राख्यो और धन्यवाद है टेंट वाळा भाई साहब ने जो निःशुल्क टेंट की व्यवस्था करी हो। धन्यवाद है लाइट वाळा ने, श्री नाथ जी, नाथ जी है ना? हाँ, दिनेश जी। हैं? हाँ, भाई पड़का पड़े उठे। मैं राधेड़ा में राउंड लगावे। हाँ। महात्मा साहिब कबीरदास जी महाराज समझा। सुबह इतिहास बननो चाहिए कि बांधागुड़ी में रात को गौ माता रो जागरण भी हो और लाखों री तादाद में गौदान इकट्ठे। धन्यवाद है पूरी टीम ने। साहिब कबीरदास जी महाराज वो सुंदर वाणी लिखी और बतायो है। ए जी सतगुरु म्हारी परमेश्वर म्हारी नाव है। ए जी सतगुरु म्हारी नाव है, परमेश्वर म्हारी नाव है। सतगुरु म्हारी नाव, ए भरोसे थारे चाले ओ, सतगुरु म्हारी नाव। अरे कुटुंब कबीलो, ऐसी नहीं म्हारे परिवार गुरुजी म्हारे, ऐसी नहीं म्हारे परिवार, आप बिना नहीं दूजो जग में पालनहार। आप ये भरोसे थारे चाले ओ सतगुरु म्हारी नाव, भरोसे आपरे चाले ओ सतगुरु म्हारी नाव। अरे किण विध उतरूं पार गुरुजी सागर। अरे ऊंडो घणो, किण विध उतरूं पार। निगे करूं तो नजर न आवे भवसागर री धार। निगे करूं तो नजर न आवे भवसागर री धार। गुरु हरि नाम। सतगुरु हरि नाम बाबजी। परमेश्वर म्हारी नाव, भरोसे थारे चाले ओ सतगुरु म्हारी नाव। अरे केवे कबीर साहब, अरे सुन भाई संसार, अरे जानो मझधार में, केवे कबीर साहब, अरे सुन भाई संसार, अरे जानो मझधार, रामानंद गुरु पूरा मिल गया, बेड़ा करिया पार। बोलो श्री माता पिता गुरुदेव की, बोलो गौ मात की, प्रेम से बोलो सभी सज्जन धरती माता की, बोलो इंद्र भगवान की, आज के आनंद की, बोलो की। भरोसे आपके चाले सतगुरु म्हारी नाव। क्योंकि मायता ने भरोसो वे बेटा को, और बेटा ने भरोसो वे मायता को, गुरु ने भरोसो वे चेला को, और चेला ने भरोसो वे गुरु को। 8 महीना लिया, गुरु रो भरोसो तो भला हो इसको ना। भरोसे आपके चाले सतगुरु म्हारी नाव। आ मानस तन रूपी नाव है साहब, कोई न कोई चीज रो भरोसो है। 5 बरां टाबर ने स्कूल में घालां, मास्टर साहब ने पहली भलामण देवां, मास्टर साहब, ओ टाबर आपरे, टाबर कलेक्टर बणे। ओ टाबर मास्टर साहब को भरोसो करे तो ना कलेक्टर बणे, इंस्पेक्टर बणे, इंजीनियर बणे, डॉक्टर बणे। अरे वो टाबर ही स्कूल को भरोसो छोड़ दे, मास्टर साहब को भरोसो छोड़ दे, तो पछे कत्ती नी जोड़ो, जेब कतरो बणे। क्यों भरोसो टूटता ही बाजा गुड़ी की जागरण को लोग हजारों किलोमीटर हूँ आपको तेल चढ़ा रहा है। मने भरोसो सत्संग में चालां, जागरण में चालां, बाकी सत्संग नहीं। घर छोड़नो बहुत दोरो। घर घर मिले नहीं गजराज, अरे सिंह रा टोळा हर कांकड़ ने कोनी मिले, घर घर मिले न चंदन को बाग। हर नगरी में सत्संग नहीं है, जागरण हर घर में कोई नहीं करा सके। कई मुगलाई है, बोले कई जागरण करावां, अबार तो बकी कोनी, बकतो को बात आओ। जागरण कोई बके कोई मिर्चा पीसे नहीं केम ने आवे ऊंधो। आज इन गौशाला में ऊंधो हुई हो। किती आज रो आनंद भयो, म्हारे सतगुरु आया। आज आनंद है बाजा गुड़ी नगरी रो। इता मिनखां रा चरण इन आंगणा में मंडिया साहब, कोई भागी आयो, कोई माता पिता रो भक्त आयो, कोई गौ भक्त आयो, कोई सूरवीर चरण इन आंगणा में मंडिया, सब गौ माता री कृपा। यार कृपा बिना कोई चीज नहीं मिले। कृपा बिना कपड़ो मिल जावे, कपड़ा बिना गाड़ी घोड़ा मिल जावे। कृपा बिना मकान मिल जावे, लेकिन कृपा बिना भोजन और भजन कोनी मिले। ये दो चीज माथे भगवान की कृपा, एक तो भजन और एक जीमण है। ये जणा के मैं तो कमाऊं जण भोजन मिले, जीमणो भी हरे कोनी, थाली में भोजन पुरस्योड़ो वे, जीव करे सो लेणो हरू करां, और भाणियो निमाज में ठोकीज गो। वो कहो हाथ मोई, क्यों भी भोजन में आपणी कृपा कोनी। जण वो थाली में पड़ियोड़ो भोजन भी जीमणो हरे कोनी। जागरण में बैठा भगवान की कृपा। भगवान ने हाथ जोड़ना चाहिए जागरण में जाता ही। हे भगवान, आज तो निहाल कर दिया, आज री रात तो हो। अच्छा कर्म करे जका ने सत्संग मिले। आज देखो जागरण चलती, महाराज भजन गावे, रात्रि 2-2:30 बज गई, पूरो गांव जागरण होणे बस, लोग धुन में मोहित हुयोड़ा, तालियां बजावे होणे। 2:30-3 बजे कोई साहब भैंस आयगी जागरण में तुड़ा, डींगरा खूंटा पाड़ लाई। अब थाने ठा भैंस आवे जण तो बिना हैंड ब्रेक ही आवे। रोड का देणा हरू करिया, मिनख हगळा ऊभा वेगा। अरे महाराज कियो रे ऊभा किया विया? बोले बाबूजी कोई टंटेर आयगो, टंटेर। कियो टंटेर? बोले तो भाई रोड़ो रोड़ो हजार बांधो, मिनख लगा दे यार। ये तो भैंस वाळो धणी आयगो, लाठी देणो लारे 3 बजे। महाराज के रे बोदा धर्मा, तने शर्म नी आवे, भैंस ने जागरण में लिया रात में 3, राखी वेजेड़ा, बिना शर्म रा, बिना अकल रा, बिना बुद्धि रा, अनपढ़ गिंवार, तने लाज नी आवे, भैंस ने संगत में ले आयो? वो बाबो के महाराज, आ तो भैंस समझे कोनी, अर पढ़्योड़ी कोनी, भूल में संगत में आयगी, मने कणी 60 बरस में आयोड़ा ने देख्यो। आ तो बाबूजी रोड़ो वेर मने लिया ही बाकी, I am not coming in the जागरण। बाबूजी जागरण तो ऊपरों निकला है। जिरे कर्मा में लिख्योड़ी नहीं है, सज्जनों, बाने नहीं मिले। महात्मा लोग समझावे, भाग बिना नहीं मिलता भली वस्तु रा भोग। अरे दाखा भळकी बैसाख में, कागला रे गळा में। माने घड़कंटो है, क्यों मारे दाखा जीमणी? दाखा को जीमी है साहब, मेरा तो नाम चैन घणी टकी है। अब तो एक टाइम से पीछे दो मिला। मौसम के टेंडर में गाली ने। पूरी एकड़ में मिल के पीछे दो। मिला भी एड़ो हो जाए। महात्मा कह्यो, नहीं मारे कुटुंब कबीलो, नहीं मारे परिवार। मने परिवार को भरोसो नहीं है, भरोसो आपरो। आप बिना नहीं दूजो इन जग में पालनहार। संसार क्यों आपां तिर नहीं सकां। बाऊ आपरो कर्ज हर जावेला, लेकिन बेड़ो पार नहीं वेला। पैसों कर्ज हरा सकां, पैसों मुक्ति नहीं करा सकां। पैसों कर्ज निकाल सकां, लाखां रो काम, करोड़ां रो काम पैसों निकाल सकां, लेकिन पैसों मुक्ति कोनी वे। पैसों नींद कोनी मिले। ध्यान से सुनना मेरी बात को। बोले, पैसा में ज्यादा चश्मो लागोड़ो, मैं बाने कह दियो घरे जा के पैसों बिछावणो मिले, पैसों नींद कोनी मिले, पैसों भगवान री मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। कोई मिले कि क्या भगवान रुपयों मिले? वो चाहे तो महादेव जी ने खरीद सके, मंदिर में ऊभा ने, लेकिन वो मूर्ति खरीद सके, महादेव जी ने घरे नहीं ला सके। तो पैसों मूर्ति मिले, पैसों भगवान कोनी, ज्ञान कोनी मिले, पैसों मिनख मिले, पैसों इज्जत कोनी मिले, पैसों कपड़ो मिले, चश्मो मिले, पण पैसों आंख्यां रा डोळा कोनी मिले। अब डोळा तो खुद रा फूटोड़ा ने कहे, "चश्मो खराब है, चश्मो तो घणो अगरो डोळ होयोड़ा है।" एमें थोड़ी काली मिर्चा घाल। मिले पण आंख्यां रा डोळ कोनी मिले। पैसों अब थोबड़ो तो खुद रो खांगो होयोड़ो, बाहर से निकलोड़ा के कांच खराब है, कांच खराब कोनी, चेसिस खराब है। ये वेल्ड ले जा चाचा कने। थोबड़ा में चतुरदास जी बैठा है के कांच खराब है। पहले बुटाटी फेरी दे ना, बूढ़ो खांगो होयोड़ो। तो साहब, हंसण आदमी की 72,000 नाड़ियां खिलखिलावे। मने लोग क्या कहे थे, वो आदमी, मने के, "ओम जी, थे लोगां ने हंसावा घणो, थे इता कई लोगां ने हंसाओ?" लेकिन रोणो तो कीं लागे। मारो काम ही हंसाणो को। चैनल लगाओ ताकि दुनिया ज्यादा से ज्यादा हंसे, क्योंकि हंसने के बाद आदमी को आप चाहो ज्यूं ले सको, थाने हंसा राजी कर सको। क्यों हंसे पछे आदमी खिल जाया करे, एक बार पक्ष में हो जाए, टाबर गिलगिली हलाए ना, लपट हो ना आप तानसेन कोनी मंगा सको। पगे दे जाए, हमें घड़ी तानसेन भावे, जोगी लपट लपट तानसेन भावे, ये घर आके मैं मत तो हंसने के बाद आदमी अपने पक्ष में हो जाया करे। कोई नहीं हंसो तो एकलो ही हंस लेणो, घर का देखे कई भी हो, बोले, "ये हंसो थोड़ी गिलगिली हाल गई।" हंसना बहुत बड़ो योग है, शरीर में सबसे बड़ा योग है हंसना। भवसागर नजर नहीं आवे, भवसागर की कहा, ये अथंगल दरिया है साहब, इमें घणा ही जणा तिरवा ने आया, लेकिन जोगा हजारे तिरिया। हगळा ही डूबगा। महात्मा लिखो जी महाराज एक भजन गायो कि बिना पाळ भवसागर भरिया, अरे घणा डूबा रे, फेरा 84 रा टळिया, अरे साधो भाई बिना निवण कुण, बिना निवण कुण तिरिया। ओ भजन एक बार मैं बाड़मेर पचपदरा में गायो, बिना निवण कुण तिरिया। अर के बूढ़ो, मैं तो कियो बाबो कोई ज्ञानी है, भजनी है। कुण तिरिया, आ बात तो जची कोनी, कई दिन थे बताओ, किकर जचे? लिखमो जी कह्यो। बाबो कहे, लिखमो जी कहता कहता भूल गया। बिना निवण कोई कोनी तिरिया, मैं कियो जण कुण तिरिया? बाबो कहे, म्हारे पचपदरा कने खवास में बाढ़ आई, लोग मारा तिरिया तो भीनमाल कांकड़ में लादा, तारबंदी वळूज गा। जका पागा ऊंचा वेगा। तो भजन बिना तिरणो बहुत हो रहा है। सारी बात मिस्त्री की बात। एला मिनखां ने पावो। मिनखां ने भाई। पहली भाई साहब आया कि मैं तो मिनखां ने पावो ले भी गयो। मैं कट की लागा। मिनखां रो कहते मिनखां में भड़का, मैं पहले कहा तीजा, कोई तीजो कारखानो लागा। क्यों एक जगह मैं जागरण में गयो, 2 बजे मैं कियो चाय लाओ। तो मिनखां ने साफ पावो, मारे तगारो पड़ दो तो थोड़ो जीवड़ला। नहीं, धन्यवाद। मिनखां ने पावो। हाँ, ले, मिनखां ले। अरे, बड़ो कोड करियो। मैं देखी बारला बार कान में होती काना मार दिया बाटा मार। आ बात अच्छी है, अच्छी बात है नहीं? बात है कोई फेमस है क्या? के कबीर सा सुणो भाई साहब, आनंद जी मने एड़ा मिल गया, मारा बेड़ा कर दिया पार। एड़ा सामर्थ गुरु मिल गया, हमारा बेड़ा पार वेगा। अर गुरु तो अपना सब रे करियोड़ा। अठे जितना भी मानुष बैठा, चाहे नर है, चाहे नारी है, चाहे माता है, चाहे पिता, चाहे नारी शक्ति है, सब भगवा ऊं नी वे, गुरु धोळा ऊं नी वे। पहलो गुरु माता और पिता, प्रथम माता पिता ने जिनसे बणिया मेरा शरीर। अरे दूजो निवण करूं मारा गुरुदेव ने, मेरो पड़गो भजन में। आज अपना बहुत अच्छा भाग है साहब, बहुत अच्छा कर्म है हमारा। तो कबीरदास जी महाराज रा परम शिष्य विया धर्मीदास जी महाराज। जाकिरा महाजन वाणिया बहुत सुंदर वाणी लिख कर गया। दो चार गुरु वाणी सुनाऊं आपने, बूढ़ा बुजुर्ग लोग विराजमान है। करणी करो तो आछी करो, मिनखां बुरी विचारो नाय। उमर माया पिछताया। बीज वायो बबूल को, पछे आम कठा सूं खाय। करणी करे करके क्यों पिछताय। आप पांडव आपरी करणी चोखी जण आपरो दान गौशाला में गयो, क्योंकि खरी कमाई करियोड़ी, जण खरी कमाई रो पैसो कठे गयो। बाकी लाखों रुपया अहमदाबाद में ही लागे, तो ही क्या बात ही चली है। अरे अठे तो 20 बीघा रो मगरो बीगरो है, क्योंकि धर्म री जड़ पाताल में और पाप री जड़ है मोटा मोटा अस्पताल में। आओ तपत भी आवे, लेकिन खरी कमाई हमेशा गौदान में, कबूतर दान में, ब्राह्मण दान में, कन्यादान में जाया करे। इसलिए पैसा देने के बाद कभी पछतावा मत करना। में पेट में जावे लगाया रहे, कभी पछतावा नहीं करना, मारो पैसो कौन जगह गयो। कई लोग पछतावो करे, कांई पइयो देवां जी, ए तो पइया ने खावे, खावे को पैसा खावे। 10 रुपया गौशालो नहीं चाल्या करे। साहब, आंख्यां राती वे, गौशालो चलावे जका री आंख्यां राती वे। बस दो तीन आगरा 70 गौशाला रो आजीवन मेंबर हूँ। हर गौशाला में चारो नहीं हुआ उस समय। आज तो बांजाकुड़ी में तो मैं सुण्यो, गौ माता की बहुत बड़ी सेवा है और अनुदान भी काफी डोनेशन बैंक में भी है। आज गायां स्वर्ग में बैठी है। कई कई गांव में मैं लॉकडाउन में देख्या, 90 जागरण नगर झाला भर भर मंगाई। लोग ऊंचा हाथ कर दिया, अध्यक्ष जाणे और गौशाला जाणे। अब इतनी गौशाला ने अध्यक्ष कांई खोळे ले गई। चोखी कने इनकम ही जरा हगळा ही जुड़ता। और उन समय छोड़ दिया अध्यक्ष साहब ने लारे, साहब, अध्यक्ष साहब को एकलो गौशाला नहीं चाले। इस वास्ते बीज बाया बबूल का, पछे आम कठा सूं। यदि आप निंदा करियो तो उठे मती सोचो थारो मान सम्मान वेला। निंदा करी सके तो हमेशा अपमान ही वेला। धर्मीदास जी महाराज समझावे, आ जागरण है, सूरवीरां की जागरण है। अठे बैठी आ जगह सब सूरवीर है। ए जी मारा सतगुरु हेलो, ए जी मारा सायब हेलो मारियो रे, सूतोड़ा जागो रे, मारा सतगुरु हेलो मारियो रे, ओ, अरे बीज खेत में, खरस बीज में नहीं बीजणो रे, खरस मत बावणो रे, बीज खेत में बावणो रे, खरस मत बावणो रे, बड़ी कमाई वाली आवसी। अब हिरला बणजो, अरे हिरला बणजो एक कार, हंसला हालो। हिरला बणजो एक कार, हंसला हालो। और हमेशा हेत राखणो, हेत रो दूजो नाम है प्रेम। मारवाड़ी में कहवे ना, हेत राखो। आ 36 भगवान कृष्ण की, अपणा कुल देवता की कृपा। क्योंकि गौ माता में 33 करोड़ देवता बैठा, जब 36 करोड़ लोग अपनी जाजम माथे बैठा, ये सब भगवान की कृपा। धन्यवाद देणो चाहिए अपने 33 करोड़ देवता रे नाम रो जागरण मिल्यो। जण महात्मा कहवे, हिरला बणो हेत रा, हमेशा हंस बणो तो हेत रूपी बणो, प्रेम राखो एक दूजा। सज्जनो, दुश्मनी जिंदगी खराब कर सके आपणी। दुश्मनी भी आदमी आडो, यदि प्रेम राखे तो जेता नहीं, या और में भी कठी काम पड़ गयो तो प्रेम कभी बेकार हो जावे। ये दुश्मनी तो बाहर। और मोती कठे मिले? अरे मोती समझाण नी बचे, हंसला चालो। अरे मोती समझाण, मोती समझाण नी बचे, हंसला चालो। अरे धर्मीदास जग हेरिया रे, धर्मीदास जग हेरियो रे, दीवाना देश री, मत जातो, दीवाना देश की। मारा सतगुरु हेलो मारियो रे। सुतोड़ा जागो, सुतोड़ा जागो। बोलो चार भुजा नाथ की, देव की। प्रेम से बोलो सती मात की, बोलो धरती माता की, सारे बस्ती नगर की जय हो। मेरे सतगुरु हेलो मारियो, भागो। ये शब्दां री लड़ाई साहब सूरो कर सके, क्योंकि महात्मा साखी में समझायो, साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार। अरे सूरा ने तो परखणो रण बाजे। साधु री परीक्षा वे शब्दां हूँ। 35 लाख री फॉर्च्यूनर फिरे बां हूँ परीक्षा, लेकिन साधु की परीक्षा शब्दां हूँ है। साधु री परीक्षा वे शब्दां हूँ, बिको पड़िया घर नार। औरत री परीक्षा वे घर में मुसीबत पड़े जणे, 30-35 तोला होनो पहरणो कोन वे। अब गहणो घणो 40 तोला पहरणो। बिको पड़िया घर नार। औरत री परीक्षा वे घर में पति में मुसीबत पड़ गई, तो खांधा जोड़े खांधो दे, थाने घबराने की जरूरत नहीं है, मैं दुख में ही हाथे तो सुख में ही हाथे हूँ। अबे पति ने बेचारा ने ताव चढ़ियोड़ो, 3 रुपया बदाम, अरे भाई के फुंदा बांध दूं? अरे पहले फुंदा ने दफा 3 रुपया गुरबत को चढ़ाई ना। वो तो फुंदो भांगे उपड़ा, अरे थने फुंदा हो गया। तो सबसे बड़ो फुंदो है वीरो पति। आदमी रे वास्ते तीन गुरु, माता, पिता और गुरुदेव। औरत रे वास्ते तीन गुरु, सासू, ससुर। हाँ, तो बोलो। गोपाल भाई साहब पाछा बोलो। पति की इच्छा वाली। क्या पति, पति? हाँ, वो गुरु बोलियो रे। क्या बात है। बीजा गुरु के बीज। अरे शेर। मन लागे, लड़ाई देखी तो है। मैंने बोलिया, लड़ाई को काम करियो है। आत्मा के साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, यार सूरा ने तो परखणो रण बाजे। घर में होतो तो किसी ने भाटिया ठोके बीने, सूरो नहीं कर। ए, मने छोड़ दो। अच्छा, तीन चार जना, कई केड़ा पालना की। लड़ाई लड़ने जातो रे बिना शस्त्र। बाने केवे सूरवीर। राती आंख्या फिरे, बाने सूरा थोड़ी केवे। सूरा री आंख्या वे ऑटोमेटिक राती। अब आंख्या वे 8 बजे बस राती। तो नाली में पड़ी, गैर सुनी पाछे मिली। अरे गंगानगर गुजरात। इस वास्ते आदमी ने हमेशा जीव में राखणी बैठणो। ई पंडाल में जितना भी बैठा है, बारे खड़ा है, जका रा कालजड़ा में भजन जावे, बे सब सूरा है। सूरा ये नहीं, सूरवीर वीर दुर्गादास राठौड़, सूरवीर विया भोमिया जी, सूरा विया झुंजार जी। जण महात्मा कह्यो, जननी जनक एड़ा जण के दाता के सूर, अरे नहींतर रीझे बांझड़ी तू मती गमाजे नूर। सतियां के सूरा जन्मे। सूरा तो कलजुग में घणा। जननी जने तो एड़ा जने के तो उबार के गुबा। जननी जने तो एड़ा जने तो कई करे टाटिया करा, रोवण गयो घोड़ो तुम लड़ाई हुआ। नया गांव रो जोड़ पड़ियो जरा तो भाई। सूरा। तेजाजी नाम अमर कर दियो। आज चौराहे महात्मा की मूर्ति लागोड़ी। ए बाबू, बोलो। ये थोड़ी है। ऊपर, ऊपर, ऊपर। डेढ़ घुटन रो। मोरा माथे बड़को 6 साल तक मेदा लकड़ी लिया बिरो। मोर गैलड़ो तिगारी में। मोर गैलड़ो। मोर गैलड़ो तिगारी में। तार उगाड़ा है, इसमें तार उगाड़ा कोई न देगा, वो नाचे। माथा रोग तो ऊपर गिरा। 240। हाँ, ये, घणो काम जरूरी है। जिने भी गौदान देणो, आप डायरी में नाम लिख दीजिए। जब मोटी मोटी ओलियां देणी, आप डायरी में लिखवा दियो ना गुरु। हाँ, 12 घंटा की छूट है ना। हेलो, 20,000 रुपये बीरमाराम जी आइस, इनकी ओर से गौशाला में दान। बोलो गौ माते की। 5100 रुपये, 1100 रुपये भंवरलाल जी बेरवाड़, 1100 रुपये मांगीलाल जी ग्वाड़ा, 2100 रुपये, 2500 रुपये रामरथ जी माली, 500 रुपये कालू जी खटाणा, 2100 रुपये विष्णु सिंह जी रावणा राजपूत, 11,000 रुपये कालूराम जी भरलीवाल। बोलो गौ माते की। 500 रुपये लक्ष्मण जी चौकीदार, 1100 रुपये न्यू वीर तेजा फर्नीचर, शिव जी पे बिंजाराम जी मेघवाल आसरलाई। 1100 रुपये बियाराम जी आइस, 500 रुपये धर्माराम जी ग्वाड़ा, 1100 रुपये मुन्नाराम, 100 रुपये राम जी ठाकरवास, 5100 रुपये रमजी राम जी बामू, 1100 रुपये श्याम जी जसवाल, 500 रुपये ओम जी पिचकिया, 1100 रुपये आसुराम जी हंगार, 1100 रुपये महादेव टेंट हाउस, 500 रुपये मंगलाराम जी जसवाल, 500 रुपये मोहन जी बेरवाल, 5100 रुपये राजूराम जी पूनिया, 1100 रुपये दिनेश सिंह जी जोधा, 1100 रुपये झुंजार जी सैन, 1100 रुपये, 2100 रुपये जोगाराम जी चांदोरा, 1100 रुपये दीनाराम जी चौकीदार और चाय पानी की पूरी व्यवस्था आज की दीनाराम जी चौकीदार की तरफ से। 100 रुपये महेंद्र चौधरी, 2100 रुपये मांगीलाल गुदाराम खोजा, 200 रुपये रामदीन जी माली, 500 रुपये पूनाराम जी जसवाल। हाँ सा, 21,000 रुपये बलवीर सिंह जी जोते की, 21,000 रुपये नाथूराम जी भड़ियासर गौशाला अध्यक्ष की ओर से। बोलो गौ माते की। 2100 रुपये रघुवीर सिंह जी, बलवीर सिंह जी घोड़ावड़, 2100 रुपये चुनाराम जी माली। चुनाराम जी माली की सेवा गौशाला के लिए हमेशा है, मीठालाल जी के साथ में, इनकी टीम के साथ में हमेशा। चुनाराम जी माली तत्पर रहते हैं, बहुत बहुत साधुवाद। 500 रुपये डगलाराम जी, 500 रुपये, 2100 रुपये कालूराम जी खदाव, 500 रुपये कानाराम जी चांदोरा, 500 रुपये पूनाराम जी प्रजापत, 1100 रुपये शंकरलाल टाक पत्रकार, 500 रुपये श्रीराम जूस सेंटर, 500 रुपये रामावास सरपंच साहब, 500 रुपये पप्पूराम जी चांदोरा नीमच, 500 रुपये शेखर राव, SS steel furniture Jetaran, 500 Arjun जी जसवाल। 2100 रुपये पुकाराम जी चांदोरा बांजाकुड़ी, 1100 रुपये मोहनलाल मेघवाल और 11,000 रुपये गजेंद्र सिंह जी उदावत, उनकी ओर से गौदान में। बोलो गौ माता की। गौशाला के कोषाध्यक्ष है गजेंद्र सिंह जी उदावत, उनकी ओर से। हाँ सर, 2,51,000 रुपये अरविंद जी रामजीवन जी सोमानी की ओर से 2,51,000 रुपये गौशाला में कृष्ण भगवान के मंदिर के लिए घोषणा। बोलो गौ माता की। धन्यवाद। सभी गौ दानदाताओं का, गौ भक्तों का, जिन्होंने अपनी नेक कमाई का जीता की खाया पिया वो अंग लगेगा, खाया पिया वो अंग लगेगा, दान दिया एटीएम में, तिजोरी में, मजूस में पड़ा, एक दिन सबको जंग लगेगा। इस बात गांधी जी ने थोड़ा खुला रखो। गौ दान में, कबूतर दान में, ब्राह्मण दान में, कन्या दान में, जहां दान की जगह है, बठे आदमी ने जीव कोन दान देणो। कोई परिणाम नहीं, कोई रिजल्ट नहीं है। इको रिजल्ट है आप 500 दिया तो बीने 5000 मिलणा। तो दुनिया बावळी, सोच करे नर गेली और देवे जका ने राम जी पाछा देवे दिनू गाऊं। सरकार की औकात नहीं है तो दान पे जीएसटी लगा दे 12.5%, भजन माथे जीएसटी लगा दे 18.5%। ना है। दियोड़ा दान ने कदी चोर चोरी कोन करे, बंट कोन करावे, सरकार टैक्स नहीं लगावे। 50 भजन हुणिया तो कदी आ कोनी कनपटियां फूट जाए। जिंदगी में हमेशा याद रखें आप, कठे भी गौ माता रो कोई धार्मिक कार्यक्रम है, बठे नेक कमाई रो कुछ हिस्सो ले जार गौ माता रो देणो। राते तो मैं सरपंच साहब ने देखिया, बोले, मारे माथे खुद रे धर्म संकट आ गयो। सरपंच साहब बोल दियो कि जिता बोलणा जिता बोल दियो, कता बोलां। मुंडा हूं निकल गई साहब 1 करोड़। और खड़ा वेर हाथ जोड़ दिया। गांधी जी रा छह कांदड़ा भी ओढ़ा। रुपया तो 12 महीना में 10। यार चौधरपणो करने रोजीना गौशाला में उठ जाए। ठाण में गरु कताक दिया, ठाण में चारो कठूं आई, देवो जणा आई ना। हैं? क्या कहते नाम नहीं बोला जड़े। मारे नाम कोन बोलियो। मैं कि भाई 20 रुपये गौशाला ठेके लाई। 20 रुपये हूं गाय कोन धापे साहब, ये विचार करने की बात है। 50 रुपये दे तो टाबर कोन कोटी जाए। गौ माता है, धरती माता, गौ माता, गंगा माता, जगत जननी मां भवानी माता, पांचवी आपां ने जन्म दियो जकी, ये पांच माता ही अपनी सनातन धर्म भारत में भी है। धन्य आपां रो जन्म राजस्थान में भी है, राजस्थान में धन्य आपां रो जन्म आ सूरवीरां की धरती में भी है। अठे जन्मिया जका बहुत बड़ा सूरवीर भी है। कि मन ने हमजाओ थोड़ो, ए मन, क्योंकि मन नी हमजेला जितना दान कोन दिरीजेला। ओ मन है, बांजाकुड़ी में रवे जको होचे मन के बंगलो जेतारण में बणाऊं, जेतारण में रवे जको दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रवे, दिल्ली वालो होचे के बंगलो कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रवे, कलकत्ता वालो होचे के बंगलो अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रवे, मन है। अमेरिका वालो होचे के चांद माथे प्लॉट काटन बणाऊं तो केड़ोक रवे, यार चांद वालो अब कठे जाए तो? ओ मन है साहब नहीं माने। ये बात तो थोड़ो मन ने हमजाओ आप। बहुत मोटी मोटी गवाड़ियां बैठी है। हाँ, थोड़ो विचार करो। सुबह अखबार में ऐसी न्यूज लागे कि बन गयो पहली बार बांजाकुड़ी गांव में पहली बार जागरण भी हो गौ माता रो और लाखों री सफल। बाकी साहब मेरा काम भजन गाने का नहीं है, मैं सिर्फ गायों के लिए निकला हूँ। लगभग 10 साल हूं गौ माता रो बीड़ो उठायोड़ो है। जिन गांव में जागरण देवां वो पैसो उन गांव में ही लागे, नहीं तो भजन गाणो मने कोई गोल्ड। आपां भारत में जन्म्या हां, तो आपणो एक रग रग में एक अंश है भगवान कृष्ण को, रग रग में अंश है आपांरो तेजाजी महाराज रो, पाबूजी महाराज रो। यदि हां, थोड़ो मारे वाली बात ध्यान कर लीजिए, क्योंकि गायां नहीं रही तो अपना एक दिन ये भारत देश गई तो गांव गया, गऊ गई तो समाज गया, और गऊ गई तो अपना घर भी। देख लो कई कई घरां में ये बूढ़िया बैठा, थोड़ा सा पाळन सुबह जार पूछियो, गुज्जर साहब थोड़ा बिराजो, अठे ही हो, और साल मेल दो सीट माथे, सीट आप ले कोई, सीटां मूंगी कर दी है, गऊ तो सीटां का 40, सीट बहुत हो रही, हाँ, बस ए हाथे हाले, अच्छा बड़ा को देना हो छिना में, हाँ जी, पापा, अच्छा पापा जी, बहुत बहुत धन्यवाद है। उग्रराम जी, ओगड़राम जी कुमावत गांव बड़ूंदा आपकी ओर से 5100 रुपये सप्रेम भेंट दिया, बहुत बहुत धन्यवाद। भेराराम जी मोटावत पावणा, किराणा स्टोर जेतारण वाला। जय हो। चावल चिक्का तो ठाणी दे। पावणा जीव देखो, 5100 रुपया दिया गौशाला में। इने केवे साहब जीव, इने केवे मन मारनो। हाँ? तो आपने माता बहनों, आपने भी निवेदन है, जाणो काबू जाणे। अटकावे तो दूल्हे दो दूल्हे कह रहा। आपरे बीच में गौ माता री झोली भी आ रही है, और बी झोली में आप अपनी नेक कमाई रो लिखा है जो अलग है हो, कई मन में होचेला मैं तो लिखा है कि 21,000, झोली ने खाली मत राखियो। मारो रोज में झोली घुमाई, 5,21,000 रुपया झोली में भेळा किया, 5,21,000। दिन पहले एक झोली घुमाई इंदावड़ गांव में, आप यूट्यूब माथे सुनियो होला, माता जी एक मंगलसूत्र नाख दियो झोली में, 3 तोला को मंगलसूत्र झोली में नाख दियो। अब मंगलसूत्र बोले तो रजिस्ट्री। गौशाला। तो माता बहनों, थाने भी निवेदन है, थोड़ा 2 तोला पीरियड वेला। 55,000 भाव है। कया न्याल हो जाए, मजा करी जीवता में। हाँ। कार्यकर्ताओं से तो झोली लेके जाओ। हाँ, पहले ले जाओ। समय है, अरे भेड़िया पूरा है। खेत में बावणो, ओ खेत है, थारे संपत्ति बावो, एर कियोड़ी कमाई आडी आवेली गाडो भर भर न, बाकी कोई कमाई आडी नी आवेला। टाबरां ने अमेरिका पढ़ाओ, चाहे रूस में पढ़ाओ, आडी आवण वाली कोनी। कमाई वाई आडी आवेली, जकी पुन में दिया 2 रुपया। घर में रोजीना हलवो, घर में रोजीना लापसी जीमो बा आडी आवण वाली कोनी। आडी तो भाई आई गाय। धन्यवाद, धन्यवाद। झोली में कोई नी नाखे तो नाव बोले जो। नोट मोटोड़ो नाखजो, टेप चेप्योड़ो, फाटोड़ो कोई नी नाखेला। फाटोड़ो नोट। कोई फाटोड़ो नोट नाख दियो तो 3-4 दिन में बूटाटी रो मिंदर खुलण वालो है। जय हो चतुरदास जी महाराज री। बोलो बूटाटी दरबार की। माता बहनों, आपसे भी निवेदन है, एक बार देखो, देखा। केम सी होटोड़ी मत नाख दीजो। टोंगड़े नहीं खावे। 1100 रुपया तेजपाल जी पूनिया गांव बेड़, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष पाली, आपकी ओर से गौ माता ने सप्रेम भेंट दिया। बहुत बहुत धन्यवाद आपने, बहुत बहुत साधुवाद। बोलो श्री देवनारायण भगवान। कोई पंडाल बारे नहीं जावेला। और काले आराम हूं लार आप आरती री बेळा गौशाला में आप डायरी में पाछी आपरी एंट्री करवा दीजिए, जो मैं राते नहीं लायो और मारा पकड़ लो। और गाय कोई बाकी नहीं राखे जी। 2100 रुपये मांगीलाल जी, बुद्धाराम जी, बहुत बहुत धन्यवाद आपकी। अरे सुण सांवरिया, दुख पावे, गाय घणी दुखी पावे। आजा सांवरिया, गाय घणी दुखी पावे, आजा सांवरिया। इन कलयुग में एक सांवरिया लोग काट काट कर।